जा कहीं लेटरिन में ले ले, हम तो लेटरिन में ले ले हम। हाँ, हम हगबे काय में जी? ये तो मेरे को जो करने में, ये तो मेरे को काय आई है। अरे राम, थक गए, वो तो कितने गर्मी है, ऐसे सफाई का काम करे लगे। बाद में भर पानी, अब तो हवा लिया इतना। मैं का खिसको, मैं का खिसको जल्दी। अरे का हो गो है? गर्मी लग रही, पंखा चला जल्दी। हाँ। काय की हाँ चलाओ, गर्मी लग रही, पानी बह के आ रही जो कितना पसीना है चचा। बहुत चचा तो ही क्या पसीना। बहुत लगी कता कता का, अभी 3 दिना से तो लाइट नहीं आ रही मोहल्ला में, अपने तो आज अंधियाई से नहीं आ रही है। हाँ, अब तो मैं गई तो। अब का कहें, अब जैसो है सो ठीक है। हे भगवान, ऐसी तो पच्चा में काम करत रही मैं, देख तो। हमें लगा जो या सुनील को घर। काय हज्जा? सुनील को घर जो या? हाँ, जो या काय? तुम को सुनील की? उनकी लुगाई। अच्छा, लुगाई या, जो कही है कि जो है तुम्हारा बिल, ठीक है? काय को बिल? और जो है तुम्हारा नोटिस, 8 साल से पैसा जमा नहीं करे बिल की। तो ये पैसा जमा कर दो, नहीं तो कुड़की हो जाए। हम नहीं आए, नहीं बुलाए हम। आओ, बुलाइयो कौन? काय सुनियो हो? लोग यहाँ तो को आवाज देखियो, कह रहा 8 साल से पैसा नहीं चुकाए। ओह नो। ओ हो गो, कहाँ लगी चिल्लावे? को आए तो जो तेरे जैसे नहीं होता, दे दो, जैसे तेरे ही को हुए। तेरे को नहीं होता। का है जो? देखन तो दे के ना देखन दे। हाँ, देख लो। नोटिस आओ, नोटिस है, बिल को नोटिस। जो का कहो तो नोटिस, नोटिस सो। 1,56,000। आओ, 1,56,000 बिल जो, ये नोटिस तो 1,56,000 को आया। इतने लो जी, का में बढ़ गए हैं, जो तो बता पहले इतना हमें। 8 साल से दे रही हैं, तो घटे के बढ़े? भाई, 8 साल में अगर एक एक मोमबत्ती लो जलाउते, तो नहीं इतनो खर्चा बैठने तो जोनते से सो, जो दुनिया भर को 1,56,000 बताओ। सही किया है। अच्छा, तुम्हारी मोमबत्ती से टीवी चली जात, पंखा भनभनाने जात, कूलर चलो जात, नहीं? हाँ, वो तो ठीक है। और मोटर है, मोटर तो वह दे काऊ पानी। हाँ, वो तो ठीक है। तो पैसा कौन है यहाँ? कुड़की भई जात, कौन कछु बोआ? काय की कुड़की भई जात? बुड़की के कुड़की? कुड़की। अच्छा, बुड़की। ठीक है। ठीक है, कब लो जे चुकाउने? काल के परौं 2 दिन को टेम है तुम्हें बस, फिर के बाद कुड़की हुई है। चुका के कुड़की सो। ठीक है तो? ठीक है, ठीक है। हाँ, और जो कही, कमलेश, कमलेश को घर कौन है? ए, तई बगल में तो है। बगल में है? हाओ, हाओ, कई ऊको है का बिल? ऊके खुद 56,000 रुपया है, कुल ऊके भी कुल। अच्छा, ठीक है, ठीक है। ठीक है तो? काय के पैसा है, बताओ तो। दे बगल में। बताओ काय के पैसा आएंगे? देख तो लाडली बहना योजना के पैसा है, बहुत कर रही कता है, कता है। सही में? देख, ये को समझावे, मुझे समझ में नहीं आऊ। अनपढ़ होगा। जो हो गो है कि जो 8 साल से जे दुनिया भर के पंखा चलावे, भर्राटा चलावे, सब तो चलावे, ऊके पैसा जे आ गए हैं, अब जे चुकाउने हैं। अब कैसे चुकाओ सो? रंतऊ जाके ओकर कुड़की कहें, कुड़की को मतलब के जित्तो अपने घर में सामान है, हाँ। मतलब जैसे कि मोटरसाइकिल, ट्रैक्टर है अपना, हाँ। देखिए दुनिया भर को है सब कछु, तो सब कछु ले जाएंगे। हे? ओको नंता है। अब का करें? अब सास की जो कुड़की की धमकी दे गो है भाई के, पता ले ऐसे इन्होंने हंसत खेलत बैठे थे होते हैं। सास को सी लुआ ऐसो ठोक गो है। ले, वो तो है ना, कार्ड से दे दो, जैसे नहीं होते के लाना जाना हो। हाँ, नहीं हो तो क्या भाई, तेरे ही भाई जात हम बताए हैं। नवाजी। और सोच रामधई, मजा आ गो खेती में। दो दो चार चार बोरा कई पड़ी है खेत में। जय राम जी भैया। अरे राम राम, राम राम। जो कि भाई साहब, कमलेश को घर कौन है? कमलेश को? हाँ। अरे कमलेश है ये मैं। जा कही साहब। हाँ। तुम तो बे नोई लाइट वाए। हाँ, बे जा, बे जा, जो है तुम्हारा नोटिस। नोटिस? बिल को नोटिस, 56,000 है रुपया पूरे। साहब, हमने नहीं लाए, कबे लाए तुमसे पैसा? लाए नहीं, हम मंगाए, तुम्हारे बाप बा बिजली को जलाओ, बल्ब जलाओ, पंखा चलाओ, कूलर चलाओ, सनसनाटे से। अच्छा, सुबह तुम्हारे से ले आते का हम? तो लाइट तो लाए हमारे लो से। ऐसी सीधी सीधी कह रही कर। तुम तो कहते हो लाइट, पंखा, कहूँ बल्ब, बे तो ले आते मला से। वो तो ठीक है, कब है जी चुकने? तो इतने लोग कैसे हो गए? तुम 3 साल से पैसा नहीं दे, सो बढ़े के घटे? हैं? तो 3 साल से पता है रात में लाइट एक महीना नहीं आउता। कैसे? एक महीना आउत है, एक महीना नहीं आउत। तुम्हारी डीपी से खराब हुई है, हम तो अपने होते से रोज की दे 10 बजे देते हैं, सो वही शाम के 6 बजे काटा, 2 घंटा के लाए, फिर काटा, फिर दे देत पूरी रात के लाए। कहो साहब, तुम लाइट उते से देत और नोटिस देवे ते घैला भगत आए, मैं से फेंक देते वही लाइट में हो। आओ, फेंक देते। जो कही, कल को पर को है तुम्हें टेम, इके बाद तुम्हारी होने कुड़की अगर नहीं बिल जमा कर रहे तो। काय पुराने जमाने में जियत का साहब। कहे? कुड़की है पतो, सन 1990 से नहीं भई जावे कबहूँ। बा कुड़की अलग है, अबे तुम ना दो तो देना पैसा, सो भी पता पो जात के कौन कुड़की। भाजपा सरकार कुड़की नहीं हो, ठीक है? अरे वो को तो सब भाव जात तुम, ठीक है, दे दियो। आओ, आओ, मिल जाए। ठीक है तो है। जा कही साहब, साहब। हाँ। सही में होने का कुड़की? अरे, हमका तो ना दियो, पता पाए जे अपने आप। तो हम कल कह दें जमा। आओ, कल जमा कर दियो, ठीक है? हाँ, ठीक है। ठीक है, जय राम। लेकिन समय पे देत रहे जो अब तो पाई में लाइट आई। हाँ, हाँ, सब नियम भाव जात है, उसकी दिक्कत न लो आप। अरे नियम का करने, जोड़ी से जोड़ी। आओ, आओ। चलो घर दद्दा, हाँ, वो बताए आऊंगे। काहे बैठे ऐसे? रोटी खा लो, 2 दिन से मैं रोटी नहीं खाई। तो हाँ, रोटी की पई है, मो पई ट्रैक्टर की, बे कुड़की की नहीं करते। हाँ। बता जे फूफा हाँ अपने मन से सहम नहीं लात के अपनो ट्रैक्टर ते, अपने ते धए हैं। और चलो रे तो अपन बे खोरी पे। वही तो कही है मैंने, बता ले 2 दिना से फोन लगा रहे हैं, वो कबरे छित, कबरे छित, बताओ ऐसो कबरे या। अच्छा, लग नहीं रहा कसु। वो कहाँ लग रहा है? अब देखिए, फिर से लगाओ तो अच्छा। ले सास कबई के मुंह में बैलेंस बढ़ाने तो, तें अपने तख्ता से इसी से, जो ई तख्ता है जोन, उनको लगाइए। वो गाना कितना चला मम्मा। ए, तो गानन की पई है, इते ससो अभी कुड़की भैया सो सबका, सब गाना और सब मुतो जात है। अब पता नहीं है का होने, का नहीं होने है। ए, हे भगवान, उठा, उठा भाई तो लेवे। आज ही किया बे करते हैं। ए, हेलो, हेलो, अरे हेलो। हेलो। ए, का कर रहे हो तुम? 2 दिना से फोन लगा, तुम्हारा फूफा जी तुम्हें अपने मन से सहम नहीं लगाई का कछु है? कौन सहम है? कौन ऐसा होगा? कौन से बोलने लगा? जा मैं कत्तो। हाँ। जो ट्रैक्टर उठा लेते अपने ते से, देखियो उ बिजली बिल बा आओ तुम वही लगा। हाँ। सो कत्तो के जो तुम्हारा लोटस है, वो कत्तो के जब बिल है तुम्हारी सो 1,56,000 रुपया बता रहा वो। सो अब जो ट्रैक्टर उठा ले जाओ, अंत कत्तो कुड़की कह दे हम कुड़की। अरे तो सब सेणिया, सेणिया के ले जाओ तो बड़ा मोहन को ले जाओ। अरे यार, अपन समझन का नहीं लगत हो, उठा ले जाओ सो तुम्हारा का बिल रो जात है? अरे अब धौरन तो, अब धौर तुम्हारे तो का दिक्कत है, वो ले जा को। अरे यार, तुम समझत नहीं है, आगा भी ले जे फे। अरे बे न ले जे, इतनी बड़ बड़ी बोहन को नहीं उठाओ तो, कह दियो कि हमारे रिश्तेदार न को दो। हाओ, हाओ, ठीक है। सो तुम्हें आओ ने नहीं है? सामने तो है, हम थे और। अब देखियो जैसे इस वक्त के जगाड़ की धई है, वो हो ना हो अगर ससुर ले भगे, फिर हम कहाँ से चुकाएं? गरीब आदमी, तुम तो जानते ही हो। अरे मैं कर लूँ, तुम कछु नहीं होने ऊपर। कल नहीं, आज ही आ जाते मोए हिसाब से तो। चलो, और तो ठीक है। हाओ, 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 आ जाओ, आ जाओ। आ जाओ तो फिर आ जाओ, हैं? हाँ। ठीक है, ठीक है। हाँ, हाओ, हाओ। जो केसवा कटत है, काट दे। हाँ, हाओ, हाओ। सास को ट्रैक्टर। आ रहा है कि नहीं आ रहा है? ओ, के तो रहो है, के आउत है। तो जो ले रहे सो हम नहीं है जिम्मेदार। वही तो कही क्या, के नहीं दई मैंने, ऐसी तो कह दी मैंने ठोक ठोक के। ठीक है, मैं आउत हूँ गाँव को दऊँ से, और देखत हूँ कि आ तो नहीं है अभी मिस्त्री इस्त्री कछु। चार्ज में लगा दिए जो बचो नहीं है में। हाँ। आओ, फूफा को फोन आ सो कह दिए कि ले जाओ अपनो। हाँ। और खा लो कछु। उतनी भूख है का मोए नहीं है कोई या की भूख। हाँ, ठीक है, जल्दी आ जो। हाँ। बताले ऐसे लगे वे जैसे उनकी मूड़ पे दहु हो। ससुर मैं तो धाय आतो इसे के लइका वाले ते खोचे कह रहे। इके मोए अब लगे हैं तो उठा लें, का कहत को की तो जगह अपने घर धरे सो। अब रोटी खा लेत फिर जात। अब भाई के तो ई बहुआ जा चेपई सब्जी बनाउने थी। और माँ उला को बुलावे, पसीना अलग से गैस जात। ओह नो। अब बिना चेपई होती तो जल्दी ना खप जाती और जल्दी भगत जाती। धीरे धीरे खाते हैं। भैया, जा कहीं मैंने किया ना, हाँ, कछु गाड़ी कणी का मोटरसाइकिल है। मोटरसाइकिल है, जीप ईप कड़ी होवे, कछु कड़ी है ना? कड़ी है। देख ले, मैं तो पहले जानत तो मोलत के भी आ गए हैं। पता नहीं, इतना को पता लगाया हूँ तो सास को जो ट्रैक्टर है, जो फूफा, मुझे समझ में नहीं आउत कछु का करने। भैया, जा कही हमने, ना हाँ, वो जीप ईप कड़ी का एक हाँ, डिग्गा सो कड़ो। डिग्गा सो कड़ो है। हाँ, गाड़ी वाड़ी है, मोटरसाइकिल। मोटरसाइकिल है भाई, अब हो गो कल्याण हो गो। चलो तो भैया, मोलत के बा हो गई ले, कुड़की बा हो गई। मैं अपनी मोटरसाइकिल और लुकाया हूँ दे। जो कहाँ रोवे लगो है। बता ले, हम तो जानत थे के होने नहीं है कछु नहीं, कुड़की उड़की का कहावत है। अबई तो मैंने फेज ला तो ऊ तक नहीं छोड़ गए। ओह नो! हमार बब्बा ने लाई थी ब्लैक एंड टीवी, वो भी ले गए। राम राम पहुंचा कमलेश भैया। वो का हो गो है, कहाँ है, क्या लगे हो रोवे के लाने? सब लुट गए। बेई तो नहीं सास की। का कह रहे हो? बे आते भैया लाइट बाय। लाइट बाय आ भी गए हैं, कब के हैं? यहाँ कर गए? टीवी, कूलर, पंखा सब भर ले गए। तुम्हारा सब कुछ ले गए हैं। अब मैं पहले जानत तो कि अब तो कुछ दाल में झोल है। जा कही हमने। मैंने पूरे 18,000 को ला तो फ्रिज। अच्छा, वो ले गए, उसमें लस्सी नहीं थी, 2 किलो बनी। अच्छा, लस्सी बनी भी नहीं थी, बाप, लस्सी ले गए। अब का, कहाँ गए, कहाँ गए? मैया। हाँ, मैया घर ताई है। साहब जी, यही के घर है सबसे ज्यादा पैसा? ये सुनील को है? हाँ, ये सुनील। हाँ, हाँ, सुनील देवराज। हाँ, हाँ। हाँ, उन्हें क्या है 1,56,000। इसका 8 साल से बिल जमा नहीं है। हाँ, हाँ, 8 साल से। चलो, देखते हैं। हे भगवान, अब का कहे, अब का कहे थे? पूरी कुड़की हो गई है, पूरी कुड़की। अब ये कैसे, कहाँ गई है? सुनिए तनक, सुनिए, सुनिए। अब धुतियाँ मुतियाँ तो ले कछु, जो कछु भी होवे सो, ले जल्दी ले, फटाफट ले, जल्दी ले आ। पता नहीं आउते हुई है, बे आउते हुई है। ले जल्दी फटाफट, कौन ले आ गई है? हे भगवान, तुम्हारी जय हो जाए, आज भर बचा लो हमें, आज भर बचा लो। ले जल्दी ले, कै बे लगी है। ले जो मांगो मांगो सामान तो, मांगो मांगो सामान तो ढांक ही ले कम से कम। ऊ कहाँ ढांकबे लगी ऊ कूलर? काय? वो मायके से आओ तो। अरे मायके से मैं मारते गोली मार मायके की। तो ऊ मिठो सिठो कूलर ते ना गई। ऊ फर्राटा ढांक जोन की रोज हवा लेत हैं तो समझत काहे नहीं है बात की लाने। ऊ लगी जा ढांकबे के लाने। हे भगवान, आज भर बचा लो, तुम्हारी जय हो जावे, आज भर बचा लो। ढांक दे जल्दी जल्दी ढांक। वो है कछुआ लिया, वो देख बेड़े हैं, आया माया उठा लिया, जो कुछ भी हो गए सो। हे भगवान, आज भर बचा बे, तुम्हारी जय हो जाए। हाँ। वो का है, मांगी मांगी चीजें, मांगी मांगी चीजें। लो, लो, लो। अरे तेनो फूफा को ट्रैक्टर तो ढांक दे, ट्रैक्टर तो वही ढकने उसे। बता ना ससुर, मोए गए खोज बिदे के भग्गो जो फूफा। अबई कछु हो गए जा, फिर आफत हो जाए। ए, कहाँ रे गई है? जल्दी आइए फटाफट। हे भगवान, सब पूरा तो दिखा रहा है, पूरा तो दिखा रहा। पगली है का तुम, बिल्कुल सही से ढक दे का? वो तो ठीक है, ऊ फर्राटा के ऊपर एक कथरी डाल दे, कथरी डाल जल्दी फटाफट का। अरे सो पूरे में देख, नीचे से तो पूरा दिखा रहा है। कोई मांगी मांगी चीज है, मांगी मांगी, 10 आस की 150 की आई थी। यहाँ लुका के धर दे, मैं लुका, मैं लुका, ऐसी घूम दे, उन्हें घूम दे। ए, हे भगवान, वो का है? वो तो नहीं है कछु। अरे, ट्रैक्टर नहीं ढक रहा, पर का करे अब? एक काम कर, एक काम कर के हम बताउत हैं, यो ढक जा, तो ना ले भग में मुझ जाओ, दिक्कत भी नहीं। हमें ना ले जाने का है। सही में समझे, ये बात की लागे। कहीं आ रहा है, ठीक है? हैं? ना भगिया, बे आ है। जी, आ गए। इते, इते भगिया, इते। पिड़िया भीतर, पिड़िया। हम इते हैं ही नहीं है भैया, कोई नहीं है घर में, कोई नहीं है। ले, ले, लुक जा, लुक जा, लुक जा। लुक गए, लुक गए। ओ, मुताई भी तो चली आ रहा, भी आ रहा है। चली आ रहा है। मुताई। खोल दे इनके में। अब लुक जाए, ऐसे, ऐसे ढांक ले मुँह ऐसे। अभी आ गए। तो लुकी रहा बस। मैं तो लुकी हूँ, मैं को ना जा रही। पता नहीं है साहब कहाँ गए साहब जी। यहाँ पर कोई है नहीं है क्या? का पता साहब। बुलाओ किसी को। वो है। इतने नहीं है, कोई नहीं। का होगा? कोई आवाज तो दे रहा है यहाँ पर। कोई नीचे है बे? का होगा साहब? कुकड़ू कू। कुकड़ू कू। बोला के भाग गए हैं। हाँ, चले गए, खड़े हो जाओ। हाँ बे तो चले गए। घर भी पहुंच गए। ओ माता, ये तो जी खड़े। राम राम पहुंचे, राम राम। नहीं, वो कहा करता है कि गाय मिसी लगती सो हवा लेते होते भीतर। अच्छा, तुम लोग चारपाई के नीचे हवा लेते हो, ऊपर नहीं मिलती है? नहीं, अब कहा है साहब को तो ठंडिया थे ना, ये जमीन जो है, ये ठंडाती है, ठंडाती। इतना पता नहीं मैं साथ में। हाँ, ठंडी आती, जा कौन है थी? हाँ, वो, हाँ। यहाँ छुपे क्यों? बिल क्यों नहीं जमा कर रहे हो तुम लोग? बिल? क्या कही? बिल जमा क्यों नहीं कर रहे हो? वो का होगा साहब, अब देखियो जैसे कि जब हमारे बब्बा हते थे, सो बे देखियो, बे देखियो, मोए मूड़ पे धर गए हैं कर्जा। तो हमारे पिताजी हते थे जैसे, सो बे दिल्ली गए, सो दिल्ली गए, फिर बे लौट ही के नहीं आए जैसे। अब देखिए हम का करें। मेरी सुनो। हाँ। तुम्हारे पिताजी तुम्हारे ऊपर छोड़ गए, उनके पिताजी उनके ऊपर। हाँ, हाँ। ये कौन चुकाएगा? किसके ऊपर? जमीन कहाँ है? जमीन? साहब देखियो, एक खेत ही है गुड्डा सो, वो भी सीजन पे जब जैसो ऐसो हो जात, फैसो, फैसो, ये क्या? नहीं, ये क्या है भाई? मतलब गाँव, अरे बकवास कर रहा है मेरे से? ऐसा बकवास का, ट्रैक्टर की चाबी लो, चलो। सामान ला दो, सब चलिए। नहीं, नहीं, नहीं। समझत नहीं है साहब। चला सामान उठवाओ। ए साहब, ए, उसी रिश्तेदार ने चाबी ले, जा, निकाल ले। फूफा को, फूफा को। ले चलो। जा कहिए। वहीं आके बात करेंगे सब। ट्रैक्टर में डालो, ट्रैक्टर में। चाबी ले चल। पए ना ले जाओ, ना ले जाओ साहब, ना ले जाओ। ओह नो! अब वही छोड़ दो। पए कित्ते, हम पए कित्ते? साहब, फर्राटा। चलो, चाबी ले, चाबी। कौन ले जाओ बच्चा? साहब, चाबी तो मंगाओ। ऊ फर्राटा, ऊके मैं जिंदगान से हवा ले रहो, समझो बात की, समझो। फर्राटा दे रहा, वैसे तो इतनी गर्मी। ट्रैक्टर की चाबी कहाँ है? नहीं है। फूफा जी को ट्रैक्टर हमारे रिश्तेदार नन को, सब रिश्तेदार नन को। आओ, भगवान के ते भाई, इतने कीने पूछ के धई। लगाओ चाबी। तो मैंने रखी हुई है। मोका पता है, मुझे। साहब, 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 हमारी, देखो, मैं जे बिना मौत के मारे जे, वो फूफा हमारी जान ले ले। समझे, मैं नहीं कहता। हाँ, ले जाओ। साहब, साहब, भैंस जा, भैंस जा बनी है। तो ये कपड़े क्यों उड़ा रखे हैं? 3 दिना से तो मैं इंजेक्शन टुच रहे हैं टेंका डोन के। यार, झूठ बोलता है। चले गाड़ी बढ़ा आगे। हमारी मेहनत की कमाई है। वो कहाँ गया? बंदे दे दे जरा। मेहनत की कमाई है, मेहनत की। साहब, सब चुका दे, तुम्हारे पाई पाई से चुका दे। मोने ले जा, मैं पूरा पे मार की लिया रे साहब, मोने ले जा। चलो उठाओ। साहब, मोने ले जा। कछु तो सोचो, कछु हमारे लाने का कछु तो सोचो। तुम्हारे लिए सोच रहे हैं, ठीक है? साहब को तो राम दिल। हमारा पूरा छोड़ जाओ, सब ले जाओ, हमारा पूरा छोड़ जाओ। जाते ही 50 को दे, मान जाओ कहीं। 1.5 लाख बिल है, 50 रुपए में साले रिश्वत दे रहा है मुझे। गलती हो गई, गलती। चल, तो पैर छोड़, पैर छोड़ मेरा। साहब, देखिए। अब इसको हटवाओ। हम फूफा हमें जान से मार दे, जान से मार दे। हाँ, इसको। जान से मार दे हम फूफा। साहब रुकियो, तने गम खा लियो, गम। सामान रखो। साहब, तुम्हारी ये हो जाए, साहब। ऑफिस में आके बात कर लेना, पूरा पेमेंट जमा करवा देना। हमारा पूरा न ले जाओ, हमारा पूरा न ले जाओ वो। जाओ। साहब, समझो तो बात के लाने, समझो। सोना ले जाओ, मैं हम पलट है। Oh no! तो फाट है, साहब, समझ कहने में बात के लाने। जाओ, जल्दी सामान लाओ। फर्राटे ले, फर्राटे दे दो बच्चा। आदमी, सारे पैसे देने के टाइम पे ध्यान नहीं आता, मेरा क्या जा रहा है? मान जाओ, कहीं मान जाओ। कुछ न ले जा, कुछ न ले जा। गाड़ी लेके आ, मैं गाड़ी लेके। चलो, ड्राइवर, मान जाओ, मान जाओ, कहीं मान जाओ। अरे उसको हटाओ सामने से। मान जाओ, कहीं मान जाओ, मान जाओ। हटवाओ उसको। चलो, चलो साहब, चलो लाओ। पकवा ले, पकवा ले, उजाड़ा, ट्रैक्टर उजाड़ा। बता ले मो फर्राटा जलो गा रे। ना रो, माँ तो कूलर चलो गा, माँ कैसी आओ तो। तो हम कूलर की पई, कूलर की पई। कोई बता ले, हीरो होंडा गाड़ी ले गो सास को साहब सो। ना रो, ना रो। बता ले सास कन्ने पैत की खाट लोनी छोड़ी है। सास को बता धरती में पन्ने आए, अब धरती में। अब के तो कितनी गर्मी होन लगी है। सांप बिच्छू गुहेरे कर रहे हैं। Oh no! ना रो, अब रंदू लेगा तो ले गए। काहे नहीं भरो तो बिल ले सो। अरे हम तो लुट गए, बर्बाद हो गए। 1,56,000 तो बाप भाई का बिल। चलो बा तो कह रो है फिर। मेन बात तो फूफा को ट्रैक्टर ले गए हैं। अगर फूफा बात ना माने तो कुछ काका चुकाउने आए, काका बेचने आए, जब जाके को ऐसे फूफा से कही थी फोन लगा के कह जाओ, सो आए नहीं क्या? अपने मन से कछु नहीं लगो बता ले ऐसी। वो तो सब ठीक है, सास के दवाई रात की टंकी लो ले भगे इनकी बहू की आँख मायने की। और बता ले सास को एक ठौका कोई सी हती घर में। कहाँ मरे जात ने? ना रो। ले भगे। मैंने जा सोची थी बड़ी उम्मीद से कि बता ले अपनो बाल बच्चो ऊपे बैठे कुर्सी पे सो राजा घाई लगे। मोय नहीं तो पतो के सास के कुड़की हो जे, की कुड़की हो जे, कुड़की। हो गई अब तो होने थी सो। तुम्हारे बाप ने पैसा नहीं चुकाए बे। हे भगवान। घर लुटवा दा पूरा। तुम्हारे आंसू सूख गए का भगवान, सूख गए का? जाकर 2 तोला की चेन छोड़ गए। चेन कहाँ है? और जानी पे गरी में। अरे बा तो गिलट की या 20 रुपया की, 30 रुपया की हुई है। चेन छोड़ गए, सुकर पहाया भी ढकेल गए है। बता ले सास को, उसे कही थी के बड़ी बड़ी धुतियां लिया, बड़े बड़े साया लिया, उसी लत्ता से लेके आ गई तो थी। मैंने पूरा तो ढाक दा, तो कूलर का चुनाई नहीं आ रहा, तुझे कूलर आया है का पंखा है? तो कूलर की बहुत पई है, वो फर्राटा की नहीं पई है, जो उनकी 2 महीना से हवा ले रहे हैं अबे सीजन में। बता ले सास को, ले भगो, ले भगो। मोटरसाइकिल मैंने खून पसीना की कमाई एक कह के लई थी मोटरसाइकिल। अबे दो किस्तें रह गई हैं उकी। मोटरसाइकिल की बता ले बूढ़ी हो गई थी। लेकिन बा भी ले भगे, सास के बा भी ले भगे। एक सास को रंग ना रो, ठीक है? हमारी तो छाती कनी फट गई है जो सब देखबे से पहले। हमारी आंखें कनी गुलक गई है। देखो तो, देखो तो, जो फूफा ना आ जावे, नहीं तो बहुत वो कुड़की सी कह दे, अपन कछु बचू है सो बवा ले जाए। जमीन बची सो अपने नाव बावा करा ले। फूफा की ना वो तो टेंशन भी दी बहुत है। बता ले सास को सब कछु लुट के, सब कछु लुट गओ है, सब कछु लुट गओ। वो आ गओ। को आ गओ? फूफा। अरे हम तो जान गए बुढ़ापे में देहरी जगह, हम तो जान गए। ले उठाओ पहले चाबी, मैंने तो ससुर मैदान कह रहा, बॉय I पटाड़ाई डुड़िया उड़िया, मैंने की ससुर कह हैंड हो जब ते लगू, तो कह दी जगह, उठाओ पहले चाबी अपनी ले जाओ ट्रैक्टर, अपना जान है। उलाट का। आई है तो गाड़ी जो ले, जे धाया चाहे तई धई है, फिर ले। जा। ओए भग्गा, अरे पानी आनी नहीं, मुँह पीने में तो रोटी खा के सब ले आ, चाबी उठाता है, बुलाती, ले आ, ले। ले आ तो लेता, और जा की गाड़ी चाहे तई धई है, और चाहे तई लेता आइए, फिर धई आइए, उठा ले चाबी लेता। हाओ, हाओ। अब देखिए, अबई तो आए हो, अबई ये जावे की जल्दी पै गई थी। सब का है, कम लगू है, तू पता है कि बड़ी किसान पै गए थे, हैं? हाँ, वो अच्छी बहुत बात है। ज्यादा पै गए। लेता, लेता। हाँ। निकाल लिया तब है। बहू का उपवास है, आप हाँ, हाँ। जा कहीं वो हमने, तैं फूफा जू। हाँ, वो हमने देखी, जब ये अपना फोन लगा तो कानो ही अपन आए। अरे रोटी वोटी खान लगो, अब दिन भर लगे, अब तो जैंटा ऐंटा दुनिया के मैंने मेहमान को भूख लगी कि अब मैंने की घर को काम चले आपने वहाँ खा ले सकते हो। वो ठीक है, सुबह होगा है। ले ससुर, कहाँ रुआ? चाबी है आगे, सो कछुनिया में तो डायरेक्ट कह लिया। एक तो है नहीं, का की होए दे लाख है भाई, ऊपर चलाओ नहीं मना, गाँव में तो आते हैं। देखिए, कछुनिया मंगवा ले, अगर दे हो जाए तो बुलवा ले कछुनिया। ले गो तो ले जाओ, कौन सा तो तू के लो तो वो बहुत नहीं। अब जिते ले गो, अब लौट के नहीं आउने हैं। गो केरा? ये नहीं, वो कुड़की बाय ले गए हैं। ओह नो! कुड़की बाय। कुड़की बाय हमो ट्रैक्टर है। ओ, तुम कत्ते के, वो तो बड़ो वाहन को जाता हो, तो ले गए हैं। ले गए, पूरा सामान धर ले गए, हमारी मोटरसाइकिल ले गए, फर्राटा ले गए, कूलर ले गए, कथी ले गए, सब कछु ले गए, कछु नहीं छोड़ो उन्होंने। ओके बदले में जी दे गए हैं। अरे, तो ऊपर तो कई सालन को केस है लदो धरो। तो वही तो पता नहीं है, तो देखियो कि मोए पता नहीं है, अब जे बाप दादा, बाप का कन को, उन्होंने न चुकाई हुई है जैसे बिजली बिल, ऊ को जो लोटस फोटस दुनिया भर को, कत्ते के जे पैसा जमा को सो मिले, उरंत ना मिले। सो कछु दिक्कत नहीं है। हाँ, हाँ। तुम नाराज तो नहीं है सो? नाराज नहीं है। तो बाप को आई हतो ट्रैक्टर जोन तेने रोको तक नहीं है, हमारे ट्रैक्टर हो जाके लेके ले जाओ, मैं चुका लूँ, हमारे में चुका दा तेने पूरा कायदा। तुम्हें लगा तो ये लावे रोको है। पता नहीं रोको तेने, ट्रैक्टर ऐसे जात हूँ। ये बहू से ना पूछ रहा। रोको है, टंग टंग गए ट्रैक्टर पे ना ले जा। जे हमारे लो ना बगड़ाओ, हमने तुम्हारी सब जानत गुड़ी, और जाके निकल लो जो घर हम हो, 8 लाख का तो ट्रैक्टर, उत्ते को तुम्हारा मकान लो नहीं है, फिर भी हम ले है। अब देखियो, अब देखियो, जो कछु गलती हो गई, अब का कह सकते, देखियो, अब तुम्हारा कौन बटुआ है? चेंगा टेक्का नोई का जो कछु गलती हो गई, बाप ने देखी है कब हम, जाओ भागो ऐसे, खड़ो। निकल ऐसे। देख लो, देख लो। हम तो कछु नहीं जा, चल भाग ऐसे। देखियो, अब देखियो, जो कछु नहीं हो जाए। देख लो। ये तो लगे जाए, सब बोली भाव। चल बाबू, चल। हम एक ठुआ कोठा में लो राय। इतनी राय हो। जैसे जैसे हम लोग कर रहे हैं, तो उन लोग कहो तो पाँव बिनती ढह जाते ट्रैक्टर। उतने नहीं कहे। अरे, हमने बहुत राम भी करें। अरे बहू, हम नहीं मान सकत, तो इतने बड़े ट्रैक्टर और रिश्तेदार को वैसे ही न ले जाते थे तो। और कई थी हमने के रिश्तेदार न को, हमने दुनिया भर की कई उनसे। अरे काय की भोसा भाई, वो तो खेत लखवा दे तो हमें ये ट्रैक्टर कहते न पहुंचो, हैं? कट। तो खेत पट दो, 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 दो। अब देखियो, 60,000 पे धो ही है पट। पट धो तो चट करो। भूसा भाई में। अरे चले, का देखे ते आँखें, का देखे, बहुत चल कर। जा, जा, जा कहीं उ लेटिंग में लो, ले ले हम तो, लेटिंग में ले ले हम तो। हाँ, हम भागबे काय में जी? अरे चले। ओ बाप रे। हाँ, इतना उठ जा, बहुत तो ऊपर में कट कट भाग जाते, भाग जा। कछु नहीं है ससुर, मैंने घाई बेच के तो ट्रैक्टर लातो सु, ऊके बाद घाई तो मैं लगा, कछु देख। ई में ले अब भन गो बाप मोन से। का तो गैस तो। उड़की बाई लेगा ट्रैक्टर ससुर ने। मोए ट्रैक्टर में चुका दा, तू बता है, मैं जाकर टाइम से आवा, नंतर मैं का कह दा भाई ससुर ने।